आइए महाराज, आइए। आपकी पतिव्रता नारी आपका महलों में आने पर सम्मान करती है, सत्कार करती है, स्वागत करती है। पतिव्रता नारी? तू पतिव्रता नारी नहीं है, तू हत्यारी है, दुराचारणी है, कुलघातनी है, पिचासनी है, तू डायन है, डंकनी है। बस पिया जी। जहरीली नागन है तू। आपने मुझे इतने अच्छे अच्छे नामों से संबोधित किया है, मैं कारण जानना चाहती हूँ। ये सब कम थे, कुछ ज्यादा कहना चाहिए था। महाराज। मैं तेरी शकल सूरत से नफरत करता हूँ, मेरी नजरों के सामने से दफा हो जा। आप ये कैसी बातें कर रहे हैं? आप तो एक महीने पहले गए थे, बिल्कुल खुश होकर के गए थे। अब ऐसी कौन सी खता कर दी मैंने कि आप इतने नाराज होकर के लौटे हैं? मैं एक महीने पहले गया था और तेरा एक महीना, ओहो हो, जलेबीन में गुजरे हुआ है। महाराज, आप क्या कह रहे हैं? एक महीना जलेबी खाई है। आप भली भांति जानते हैं कि आपके जाने के बाद मेरे महल में मैं किस तरह से रहती हूँ। आपका नाम लेकर हर रोज मैं अपना दिन बिताती हूँ और पिछले एक महीने से मैं अपना हर एक दिन सिर्फ आपकी याद के सहारे से बिताती आ रही हूँ। आप ये कैसी बातें कर रहे हैं? ना तो मुझे तेरे आदर सत्कार की जरूरत है और इस आरती के थाल में भी ठोकर मारता हूँ। महाराज! तेरा तिरस्कार करता हूँ। महाराज, ऐसी क्या खता कर दी मैंने कि जिसकी वजह से आपने मेरे आरती के थाल को भी ठोकर मार दी? महाराज, मुझे कुछ समझ नहीं आ रहा। इन सबके सामने तेरी करतूत बता दूं कि तू एक औरत के भेष में है कौन? महाराज, मुझे मेरी गलती बताइए। मैं ये कह रहा हूँ, या तो तू मेरी नजरों के सामने से चल जा। मैं कहीं नहीं जाऊंगी। चली जा। नहीं जाऊंगी। चली जा। महाराज, जब तक आप मुझे मेरी गलती नहीं बताएंगे, मैं यहाँ से कहीं पैर वापस नहीं रखूंगी। या तो चली जा, नहीं तो तेरा कोई सम्मान नहीं रहेगा और ये कटारी किसकी गर्दन पे चल जाएगी, इस बात का भी ध्यान नहीं रहेगा। महाराज, मुझे इस बात का बिल्कुल डर नहीं है कि आप अपनी कटार से मेरी धड़ को मेरी गर्दन से अलग कर सकते हैं, लेकिन मैं जाने से पहले अपनी गलती जरूर जानना चाहती हूँ कि मैंने क्या खता की। बताऊंगा। सुनिए मेरी बात। और क्यों ठुकराया थाली पिया, तेरी रोवे प्राणों प्यारी। ले भाई दादा, तो एक आंसू दिख रो यार। अरे कर लेना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी हो। कर लेना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी। अरे क्यों ठुकराया थाली पिया, तेरी रोवे प्राण प्यारी। और कर लेना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी हो। कर लेना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी। अरे सत का भरया शरीर मेरा, क्यों करो जुबान गंदी। और दरबारों में जाहिर होगी किरणमयी छर छंदी। दरबारों में जाहिर होगी किरणमयी छर छंदी। अरे कौन सा देखा पाप पिया जो बोलण में पाबंदी। अरे देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी हो। देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी। अरे मैं बोलूं मंदी मंदी, मैं बोलूं मंदी मंदी, तम शोर करो हो भारी। शोर जगत में, शोर जगत में फैलेगा जब मर जा नहीं चक्रधारी हो। शोर जगत में फैलेगा जब मर जा चक्रधारी। Hello, hello. जाएगी। महाराज, मुझे तो अब भी कुछ समझ नहीं आया कि आपने किस कारणवश मुझ पर इल्जाम लगाया। डरे मत, और अब तू दो शब्द तो डिलीट कर दे अपने दिमाग से, भूल जा इन्हें। क्या पिया जी? एक तो महाराज कहना और एक पिया जी कहना। पिया जी? मैं कह रहा हूं पिया जी और महाराज, ये कहना ही भूल जा। लेकिन महाराज, मेरा फर्ज बनता है कि मैं आपको पिया जी कहूं। न्यू पूछ, क्यों भूल जाऊं? बताइए आप। इसलिए भूल जा क्योंकि तेरा होने वाला शौहर, शौहर जानती है? शौहर? शौहर का मतलब है, अंग्रेजी में कहते हैं नेक्स्ट हस्बैंड और हिंदी में कहते हैं तेरा अगला खसम। महाराज, तेरा होने वाला शौहर वो पिया जी नहीं कहलवाएगा। और? उसको तो तुझे मियाँ जी कहना पड़ेगा, मियाँ जी। लेकिन पिया जी, आप ये ऐसी कैसी अनहोनी बातें कर रहे हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा कि आप किस शौहर की बात कर रहे हैं। पिया जी कहने से क्यों इनकार कर रहे हैं? उस शौहर का नाम खोल दूं? हाँ जी महाराज। ए मारवाड़ के लोगों, ए राजस्थान की धरा के लोगों, इस निकम्मी औरत का कभी इतबार मत करना। ओहो। कहते हैं कि हमें मालूम नहीं है, ये हसीना तो बड़ी चोर होती हैं। किसी को मालूम नहीं नेत्रपाल भाई, ये हसीना तो बड़ी चोर होती हैं, झूठी फरेबी सीनाजोर होती हैं। अरे कैसे करोगे भरोसा इन हसीनाओं का यारो, जब इनकी सुबह कहीं और और शाम कहीं और हो और होती है। नहीं पिया जी, अभी भी मेरी समझ में कुछ नहीं आया। अब समझाऊंगा। सुनिए मेरी बात। अरे खोल हकीकत कहो पिया, मैं इब तक जाणी कोन्या। शेर खान नै बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। शेर खान नै बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। अरे कौन शेर खां कड़े रहे, मन्नै बात पिछाणी कोन्या। शेर खान के बारे में तुझे कुछ पता ही नहीं। महाराज, कौन है ये शेर खान? शेर खान के बारे में तुझे पता नहीं? जानती महाराज, कौन शेर खां है, कहाँ रहता है, क्या करता है, मैं कुछ नहीं जानती। दादा, एक कहावत है ना, अक मोह में राम और बगल में, न्यू कह रहो ना, कर दे, कहा कर दूं? मैं कुछ कह रहा हूं, न्यू करो, कर दे काम। तू न्यू बता, घर बिगर तो ठीक है कि बन तो ठीक है? न्यू कह, बिगड़ जांदा सास है। बात भी ठीक है। आजकल वैसे ज्यादा लुगाई सिर पे चढ़ानी भी ना चाहिए दादा, क्योंकि इनकी कोई ज्यादा कीमत भी ना रह रही। अरे अब तो भारत में एक ऐसी जगह है जहां ते 20,000 की पांच मिल रही है। हंसने की बात ना भाई साहब, अगर कहिए कोई दिक्कत परेशानी हो, यहाँ रजिस्ट्रेशन करवा दो, 20,000 की पांच। और सुनो, कामयाब होती दीखे तो राखो, और नहीं 60,000 की आगे बेच दो, 40,000 बच रहे। दादा न्यू करो कि गिर जाता घर। उन्हें क्या पता? अब क्या कहे तैने, क्या कही, ठोक के जवाब दूंगा। मेरी बात। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे खोल हकीकत कहो पिया, मैं इब तक जाणी कोन्या। अरे शेर खान नै बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। शेर खान नै बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। अरे कौन शेर खां कड़े रहे, मन्नै बात पिछाणी कोन्या। अरे फांसी खाके, फांसी खाके, ओहो। ओ फांसी खाके मर जाती, तन्नै पाया पाणी कोन्या। ओ फांसी खाके मर जाती, तन्नै पाया पाणी कोन्या। अरे धर्म डिगाणी नारी कोन्या, धर्म डिगाणी नारी कोन्या, लाखों कसम उठा री। और रुकियो भैया ढोलक वाले, कितनी कसम उठा रही है? महाराज, मैं तो लाखों कसम उठा सकती हूँ कि मैंने कोई पाप नहीं किया, अपने धर्म को नष्ट नहीं किया। आप बताइए कि आप क्या चाहते हैं? सुन बा दादा, अब तेरी अग्नि परीक्षा, बूढ़ो आदमी है, खेलो खायो है। सही बता, मजाक में ना। जब औरत एक कसम ते ज्यादा कसमें उठावन लगे तो वो सही है, गलत है? अच्छा, न्यू तो बताओ, ये रंडुआ है कि या कोई बैठको ब्योंत? बैठको ब्योंत। पर वो बिचारी कोई सूधी साधी है जो या के संग दिन काट गई। एक कसम ते ज्यादा कसमें उठावन लगे ना, तो न्यू समझ ले खसम बदलेगी, माने ना कहीं भी कीमत पे। महाराज, आप मुझे फिर से गलत समझ रहे हैं। अरे महाराज, मैं आपके सर की कसम खा करके कहती हूँ कि मैं तो पतिव्रता नारी हूँ, आपके सिवा किसी दूसरे मर्द की सूरत तक नहीं देखती। पतिव्रता के नाम पर कलंक है तू अब के कह र, जवाब अच्छो लगे तो ताली बजाना। ये तोड़ बोल। धर्म डिगाणी नारी कोन्या, धर्म डिगाणी नारी कोन्या, लाखों कसम उठा री। अरे लाखों कसम, हाँ। लाखों कसम, हाँ। उठा सकती है एक वेश्या घर के चारी। ओ, लाखों कसम उठा सकती है एक वेश्या घर के चारी। महाराज, आपने तो सीधे सीधे मेरे पतिव्रत धर्म को नष्ट कर दिया। मैं आज तक आपके ऊपर हर बात को ले लेती थी, हर कसमें, हर वादे को पूरा करती थी, इन महलों में रहती थी सिर्फ आपके लिए। आप दरबार चले जाते थे, सिर्फ भगवान का नाम रटती थी, पतिव्रता के भेष में रहती थी, कभी भी पकवान नहीं खाया। लेकिन महाराज। तो फिर एक काम कर, तेरा कहने का मतलब ये जो मांग में सिंदूर है वो मेरे नाम का है? जी पिया जी। ये जो कंगन है ये भी आपके ही नाम का है। हाथ में जो मेहंदी लगी हुई है वो भी आपके नाम की है। और जो मंगलसूत्र है? महाराज, वो भी आपके नाम का है। आइयो रे, वो भी मेरे नाम का। जी। यानी कि मेरे बाद अगर तू खाना भी खाती थी तो मेरा ही फोटो देख करके। जी पिया जी। तो अब ध्यान से सुन। जी। अगर ये मांग में मेरे नाम का सिंदूर है तो मिटा दे इस सिंदूर को। नहीं महाराज। अगर इन हाथों में मेहंदी मेरे नाम की है तो ये मेहंदी भी हटा दे। नहीं महाराज। अगर ये कंगना मेरे नाम का है तो चूर चूर कर दे इस कंगना को। ऐसा अन्याय। अगर ये मंगलसूत्र मेरे नाम का है तो तोड़ दे इस मंगलसूत्र को। और अगर कहीं तूने मेरी तस्वीर लगा रखी है, मेरा फोटो लगा रखा है, तो टुकड़े टुकड़े कर डाल उस फोटो के, क्योंकि तू पतिव्रता नहीं, तू एक वेश्या है, तू एक कलंक है, तू कुलघातनी है। और यदि ये कह दूं कि तू एक रंडी है तो कोई अतिशयोक्ति नहीं होगी। नहीं पिया जी, मेरी बात सुन लीजिए, सुनिए मेरी बात। रंडी के कागज में साजन नाम लिखो मत मेरा। मारवाड़ ते उजड़ कर दिया रजपूतां का डेरा। राजवाड़ी से उजड़ कर दिया रजपूतों का डेरा। अरे पतिव्रता का नेम अटल, मैं नाम रटूं थी तेरा। नजरों आगे ते हट जा, तेरा इतना ही धर्म भतेरा। नजरों आगे ते हट जा, तेरा इतना ही धर्म भतेरा। अरे छतरापण का सर सेहरा रे, छतरापण का सर सेहरा रे, थारो बलकारी। तेरी जहां शेर खां, हाँ। महाराज। तेरी जहां शेर खां सेज चढ़्या, वो आंखों का अंधा बड़े धीरे धीरे पैरों से चल्या होगा। तेरी जहां शेर खां सेज चढ़्या, वहां गई वीरता म्हारी। ओ जहां शेर खां सेज सूरज चढ़ा वहाँ भई वीरता म्हारी। पिया जी, मुझे लगता है कि या तो आपके साथ में किसी ने कोई मजाक किया है या किसी दुश्मन की चाल है, लेकिन पिया जी, आप मेरे महलों से ऐसे वापस मत जाइए। तो तेरा कहने का मतलब ये है कि तू शेर खान को जानती नहीं जानती महाराज, मैं बिल्कुल नहीं जानती। देखा? मैंने कभी नहीं देखा, किसी भी मर्द को नहीं देखा। पल भर के लिए भी नहीं निहारा? महाराज, मैंने कभी नहीं देखा, सपने वो तेरे महल में नहीं आया? नहीं आया। चुप! और सुन, अगर शेर खान तेरे महल में नहीं आया तो ल्या मेरे फेंटा और कटारी, जो निशानी बतौर तुझे दे के गया था, वो ल्या के दे दे, मैं मान जाऊंगा कि शेर खान तेरे महल में नहीं आया। पिया जी, वो पटका कटार तो आपकी बुआ लेकर के चली गई, कहाँ से ला करके दूं अब? ओहो, जिसकी 3 हाथ लंबी दाढ़ी है, वो शेर खान, अब इसे बुआ दिखाई देता है मेरे। पिया जी, मेरे महल में कोई शेर खान नहीं आया। हाँ, मेरे महल में आई थी, लेकिन आपकी बुआ आई थी, पटका कटार भी लेकर के गई, वो भी आपकी बुआ लेकर के गई। चलो, मान लेते हैं कि कोई बुआ आ गई होगी, पटका कटारी दान दहेज में ले गई होगी। एक बात तो बता। जी। पटका और कटारी को तो बुआ ले गई, अगर वो शेर खान तेरे महल में नहीं आया, एक महीने तेरा खसम बन के वो नहीं रहा, तूने अगर छत्रापन को दाग नहीं लगाया, मेरी इज्जत को ख्वार नहीं किया, तब बोल किरणमयी, तेरी बाईं जंघा का तिल का निशान कैसे देख गया? इस बात का भेद खोल दे। मैं नहीं जानती, मैं इस बारे में भी कुछ नहीं जानती महाराज, मैं इस बारे में भी कुछ नहीं जानती। ये नार नहीं नौरंगी है, नौरंगी नहीं बहुरंगी है। अरे ढक ले तो सारे कुल को ढक ले, वरना नंगी की। बस, अब तेरा बेहतर इसी में है कि तू मेरे नजरों के सामने से चली। महाराज, जाते जाते मेरी बात सुनते जाइए। क्या? सुनिए मेरी बात। अरे धूल बगाए तै साजन कदे सूरज अटता कोन्या। राहु के आगे सूरज का के रंग पलटता कोन्या। हो, राहु के आगे सूरज का रंग पलटता कोन्या। अरे छोड़ रोवती ने चाल पड़्या, मेरा हृदय डटता कोन्या। अब तू रो रही होगी, आंसू आ रहे होंगे, रो के दिखाइए एक बार। मैं तो हमेशा से ही रोती थी जब से आप दरबार गए थे। आपके आने की खुशी में मैं इतनी खुश हो गई। मैंने 16 श्रृंगार किए, आरती का थाल लेकर के आई, लेकिन महाराज, आपने तो आज मुझे रंडी साबित कर दिया, वेश्या साबित कर दिया। महाराज, कम से कम जाने से पहले मेरी एक बार बात सुनते जाइए। यू इनको दादा सबसे बड़ा हथियार है। जब सारा काई भी तरीका ते काबू में ना आवे ना, तो न्यू करेंगी। वो इतने में ही पागल हो जाएगा, जन कितनी दुखी है भाई, आप पुचकार ले। हाँ, न्यू कह रो, सांची कह दूं तो रिस्या के भाग जाएगो। चल ना रिस्याएंगे, तू कह बता आज कहा, तेरे जिंदगी में कहा बीती है, कह दे आज भाई। सुनिए महाराज। हाँ, तो हम फूफी के ही छोरा थे तो बतरा रहे हैं, फिर कहा बात है? होन दे, सांची सांची तो है री आज, और कहा है रे, सांची सांची ना है री। कहियो अब की बार क्या कहा? छोड़ रोवती ने चाल पड़ा, मेरा हृदय डटता कोन्या। कब औरत का, कब औरत का ध्यान पलट जा, यो बेरा पटता कोन्या। कब औरत का ध्यान पलट जा, अरे बेरा पटता कोन्या। अरे छंद जैकरण छटता कोन्या, छंद जैकरण छटता कोन्या। बीरों की मति न्यारी। गावे से, अरे गावे सै नरदेव साथ में प्रीति की लहदारी। ओ गावे सै नरदेव साथ में प्रीति की लहदारी। अरे क्यों ठुकराया ताली पिया तेरी, रोवे प्राण प्यारी। अरे कर ले ना बदकार आरता जिस तै जोड़ी यारी। ओ, कर ले ना बदकार आरता जिस तै जोड़ी यारी।